तो सुनेव संगवारी हो आप मन, पानी जांच होवत हे अउ 5 के मोटर चल सकथे। माने 100 फीट से तोर पानी चालू हो जी समझ, एकर ये वाले हे। हाँ, हाँ। तेन ह तोर 180 में एक ठन धार हे, एक ठन 160 में हे। हाँ। अब ये कहाँ लइसे कका ह, कोन हे, तेनो ल बता डरेन। पानी जांच हो गे, अब आप मन ला इंतजार रही कि हम बोर कराबो त पानी देखे ल मिलथे त नहीं, तो आप मन ला हमर अगला मतलब एक रिस्क अउ लेबो, जेन हे एक रिस्क अउ लेबो हम। संगवारी हो, आप मन के डिमांड रिहिस हे कि पानी चेक करे वाला वीडियो डालतेच भैया, अइसे कहिके, तो हमर बोर ह थोड़ा से असफल हो गे। तो एक अउ काका आए हे, वो चेक करत हे, जैसे भी हे दे आप मन देखत रहो, बाकी विस्तार से बाद में बताबो। पिंटू नहीं आए? वो लगा डरिस। काय संगवारी हो, आप मन वीडियो देखे हव कि बोर कराएन अभी संडे के दिन, बोर कराएन त पानी अच्छा खासा निकलिस। ठीक है, विचार वगैरह पहली अउ कराए रहेन, इसने मतलब बुलाए रहेन, अउ पानी वगैरह ठीक निकलिस। जब मोटर फिट करेन हमन ह 2 दिन बाद मंगलवार के, तो मोटर में पानी नहीं निकलत हे। 10 मिनट चलथे पानी ह, अउ ओखर बाद बिल्कुल बंद हो जाथे। अउ मोटर ला हमन डाले हन 260 फीट गहरा में। अउ जेन हे एदे पानी देख सकथो भरे हे, चालू कर करके देखथन, 10 मिनट ले ज़्यादा नहीं चलत हे। परेशान हो गए हन, काबर कि हमन ला ओमे पानी अच्छा खासा दिखे रहिस हे। जब चेक करवाएन तभो पानी हे कहे रहिस हे, अउ बोरिंग कराएन तभो पानी निकले रहिस, मगर मोटर डाले के बाद पानी नहीं निकला। तो 260 फीट में हमन ह मोटर डाले हन, 385 फीट में एहे होए, बोर होए। तो ये अभी संपर्क मिलिस मोला काका के, तो जैसे भी हे ओला बुलाए हन अउ बताही जैसे भी जेन हे तेला। अउ अभी अभी जानकारी देवत हे कि मिस्त्री आए रहिस हे, तीन पाइप अउ उतारिस, मतलब 250 में 30 अउ जोड़ रहा, तो 280 फीट उतर गए पाइप। मगर हाँ, हाँ, पानी नहीं बढ़ा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही 80-85 में। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नहीं मिले ना। तो वही संगवारी हो, सही बात है कि एके ठन धार बतावत हे, एके ठन धार हे, वहू 20 फीट में हवय, वही ह। ये ते बजत भाई, एमे नहीं सुनावय, वही ह टपकथे। चालू कर तो पवन मोटर ले, लाइट हे त नहीं हे। पानी सकलाथे, अउ थोड़ा देर में चालू करबे ना, तो थोड़ा से बने निकलथे। ओखर बाद आप मन तो देखे रहे हो वीडियो में। ये है एक ही धार है। हाँ। और ये धार है ना, तो काम नहीं आवा किदे। गर्मी में तो आबे नहीं करे। हाँ, हाँ। ये तो चालू करे हन तब हो। धार ना 80-85 फीट में बतावत हे कर। वही बार धार है, तो आजू बाजू धार घलक नहीं मिलत हे। बोला अगर ब्लास्टिंग करे ल कितना ना, तो आजू बाजू जैसे 2-4-5 फीट में अलग तो धार रहिथे ना, तो ओमा कैच करथे, लेकिन वहू नहीं मिलत हे। नहीं मिलत ना। हाँ। तो सुने संगवारी हो, आजू बाजू में भी धार नहीं है का, अगर ब्लास्टिंग के अगर नहीं, नहीं। कुछ उपाय करते हैं ना। जांच करवा रहे तो इसने करे हैं। जांच करवा रहे हैं। तो एक धार में कैसे धमकी दी सो? दू बेर ले दू झन ला बुलाए रहेन गा। ये देख सकते हो, 1 मिनट हो गए चालू करे, अतेक बेर ले तो पाइप नहीं उतारे रहेन तो चालू हो जाए ना। ज्यादा गहरी हो गए ना। ज्यादा गड्ढा हो गए। एला तो ते 100 फीट डालबे ना, तब हाँ। वो फुल समझ जा। हाँ, हाँ, हाँ। वो गहरी डाले से एक लेवल धार बढ़ी सीधी में ना, तो एमा कोई चांस नहीं। कोई चांस नहीं। ठीक भी नहीं करिस। ये हे संगवारी हो, ले दे म चालू होइस हे, अउ ये दे अभी चालू करी त भरे रहिस हे, सकला लेथे त चलथे। आप मन देख सकथो, यही हाल हे। अउ पानी नहीं कहाथे, आजू बाजू में भी धार नहीं है कहाथे। तो वो दे, अउ चेक वगैरह करत हे, देखाथन आप मन ला। मैं तो पहली बार संग रहे हूँ भाई, कैसे टाइप के चेक होथे अउ कैसे टाइप के नरियर हलथे। अब बताही अब इही मन हा का करना हे, कैसे घरे के मन हा। बाबू नहीं हे? चलथन, कैसे होथे, का हे प्रोसेस, कैसे जांच होथे, पानी जांच, एला आप मन देखव अउ हमर साथ में बने रहा। कैसे टाइप के नरियर खड़ा होथे, का हे। ए बेटी, चुप रहा, हल्ला मत कर। तो संगवारी हो, आप मन बने रहो हमर साथ में, पूरा प्रोसेस देखव दे नरियर कैसे होवत हे। अरे हो, मत देख, गए कर बहुत अकन चीज। ऐसे का? गहराई नाप के बताहूँ तोला, गहराई बता लूँ ना, तेकर बाद में गहराई के पानी की उथली पानी अलग। हाँ, हाँ। ओकर हिसाब से देहूँ पॉइंट ला मैं। यहाँ डबल धार के क्रॉस होवत हे। हाँ, हाँ। काबर मोर सोल्यूशन जमा नहीं एक धार में तो वही है। हाँ, हाँ। तो आप मन संगवारी हो, कमेंट करके बताहू, इस तरह के जांच वगैरह, पानी जांच आप मन कराथव ते नहीं, अउ कहाँ तक कराथव तेन ह सफल होथे, आप मन कमेंट करके बताहू। एकर गहराई ह 180 फीट जात। एखर? हाँ। 180 फीट में मिलही पानी? हाँ। अच्छा, तो संगवारी हो, ए मेर पानी बतावत हे 180 फीट में गहराई, 180 फीट गहराई में पानी मिल जाही कहात। ये वाले धार तो 160 फीट में। अच्छा। एमा दू धार के क्रॉस हे, बारीक धार अउ होही ना, तो थोड़ा बारीक में देखूँ तो मिलही, ये मतलब, होलसेल देखे हन। बारीकी में देखो ना, तो बारीक में मैं कब देखूँ, जब घर पियऊ में देखना रहिथे ना, तब देखूँ। अब ये बोर धार वाले के। अब एला देख ले, दू ठन सेट हो गए ना, तो अब बारीक में देखूँ, एक 8-9 संग आथे का ते। आवाज कम कर, आवाज कम कर। 25 साल हो गए। तो संगवारी हो, ये काका, आवाज कम करवा। तो संगवारी हो, काका बतावत हे कि 25 साल हो गए ये काम करत, अउ बिल्कुल गारंटी हे का? बाद में पूछबो ये सब ला। काय संगवारी हो, मंडी गे रहेंव ना, त मंडी में एक दू जगह मैं चर्चा करेंव, भैया बोर कराए हंव, 2 दिन होए हे। और पानी ह, मतलब, 100 फीट में चालू हो जाही, माने 100 फीट से तोर पानी चालू हो जाही, समझ, एकर ये वाले हे। हाँ, हाँ। तेन ह तोर 180 में एक ठन धार हे, एक ठन 160 में हे। हाँ। अब ये तोर ऊपर वाले धार हे, दे हे। हाँ। ये बारीकी में देखत हंव, तेन ह। हाँ, हाँ। तेन ह तोर वो मोटर में देवत ना, ओतका कन पानी ये दिस समझ। अच्छा। अउ ओकर बाद वो मन अलग दी ना, तो तीनों मिलके, सपोर्ट मिलके तोर ए मेरन ना 5 के मोटर भी चल सकथे। 5 के मोटर चल जाए। आराम से। ठीक। तो सुनेव संगवारी हो आप मन, पानी जांच होवत हे अउ 5 के मोटर चल सकथे। ये दे, बिल्कुल चेक करत हे जैसे ये दे। त आप मन हमर साथ में बने रहू। बाद में लास्ट में काका के गांव पूछबो, नाम पूछबो, एकर नंबर देबो मोबाइल में। आप मन ला जरूरत होही त आप मन भी फोन करके बुला सकत हो। आज तो बृहस्पति है। तो आज तो खुदे गुरुवार है भैया, शाम तक डालते हैं। ठीक। ए मेरन ना। हाँ। हमन ह दू तीन धार एकर सेती खोजथन कि एक धार में जैसे अपन ला पर्याप्त पानी नहीं मिलत। हाँ। दूसरा धार, दोनों धार करके मेंटेनेंस होथे। एकर सेती ना हमन एक धार में दे देन। ते में गारंटी नहीं, पानी निकलही नहीं ए मेर? देख भाई, मैं ठेका नहीं लंव, लेकिन पानी आज तक मोर हाथ के ऐसे फेल नहीं खाए कोनो मेरन। हाँ, हाँ। गंगा मैया ला ओतेक मैं है ना, धोखा दे वाले बात नहीं, लेकिन धोखा खाच नहीं, अतका मोर निश्चित है। अच्छा। 25 साल है वैसे धुर्रा उड़ गे वाले मोर कोई बोर में नहीं हो। नहीं हो। तो का नाम है काका आप मन के, एक बार बताओ तो। मोर नाम शिव कुमार वर्मा। कौन गांव के हस? सोने सराय। सोने सराय धमधा। हाँ। तो संगवारी सरार। सोने सरार। हाँ। ठीक, ठीक। संगवारी हो, धमधा के पास के हरे काका हा। 4 किलोमीटर बाजू में। 4 किलोमीटर धमधा से बाजू में, दुर्ग जिला है ना गा? हाँ। दुर्ग जिला ए मेर एकर नंबर डाल देबो, आप मन एला कॉल करके अउ जानकारी ले सकत हव। तो ये बतावत हे तेला तो आप मन सुन डरे हो। ठीक। अउ? तो केसिंग में निकला लेबे ते हैं। हाँ। और एमे ला लेबे। हाँ, हाँ। ज्यादा अंदर में नहीं, तोरे में चलही मोटर। हाँ, हाँ। वो में नहीं चल सका भाई, कहीं हिसाब से नहीं चल सका, वो कैसे टाइम के कोई जांच पड़ताल दे तू। हाँ, हाँ। हमन नहीं देते ना, हमन देबर। हाँ, हाँ। 85-90 फीट तो केसिंग में लगा तो। मतलब वो केसिंग मतलब इही म खप जे। खपत हो जी। हाँ, हाँ, हाँ। ठीक। रहे ना, ये है ऊपर वाले भाई। हाँ। एकर में कोई ये नहीं ना, एला गिनती में नहीं लाव, लेकिन अब इसे वो मेरा सेट करत हो ना, तो ये बारीक में खोजत हो तब मिलत नहीं। बारीक ला देखो नहीं शुरुआत में। बारीक धार ऊपर है। हाँ, और दू बारीक धार ऊपर में है तो रही जो मिले तो ना, हाँ, हाँ। वैसने ऊपर वाले आए समझ। हाँ, बारीक है। और ओकर बाद ना, तैं ह मतलब 125, 250 में तोर बोर है, एक क्लियर हो जाही। क्लियर हो जाही। हाँ। और एमा तैं डाल सकत है 200 फीट मोटर, ज्यादा नहीं डालना है। 200 में जतका चलाना है तो नहीं, आराम से आसानी से चलही, 200 घलो नहीं डाले लगा तो। तो 200-250 तक खनवाना है, नहीं? 225, 250 लास्ट है, हाँ। ऊपर जाना चाहिए। ऊपर, ठीक, ठीक। वो खनत तेन ला बना। तो संगवारी हो, 250 से ज्यादा नहीं खनवाना है, 200, सवा, मतलब 200 में मतलब ये धारे नहीं में का मतलब है नीचे जाए से? हाँ, नीचे में धारे नहीं है तो कोई बात, सही बात है। जेन धारे ते ना तो और मतलब जमीन लेवल ले है, ऊपर वाले नो है। हाँ, हाँ। 180 माने मायने रखथे। हाँ, हाँ। और ये जौन है ना ऊपर में, एला में गिनती में लेबे नहीं करत हूँ। ये कभी भी टूट सकथे धार है। हाँ, हाँ, हाँ। पर मिलत है तेल बतात हूँ। पानी कइसे आगे गा ते में बता दीजिए, तुम लगे, एकर सेती मोर बताए लगत कि ये 80-90 फीट में एक ठन धार तो मिलही। ये मोर गिनती में नहीं है। ठीक, ठीक। काबर ये गिनती में लेबे नहीं करव, गर्मी तो साथ नहीं दे है। हाँ, हाँ। जितना कहा था उतना में 200, 250। और अच्छा घलो है कि मेरन कैसनो संघरे तीन धार संघर गे हे त्रिवेणी। काय कई झन मन ह कहा दिस गा कि हम ह पाँच छह ठन करा डरेन, कतको देखवा डरेन। वो कतको कराए होही, देखवा डरे होही ना, एक झजाहूँ तो समझ में आ जाही। काय मोला, मैं वीडियो बनाथों मैं ह, तो मोला कमेंट आए रहिस, भैया मैं ह पाँच छह ठो करा डरे हूँ, कैसे टाइप के तैं करवाएस, कौन विचारे हे, तोर पानी अच्छे निकले हे, तो बता, ऐसे के कहात रहिस हे। तो गलत जगह हम देहे, मतलब हमन देते ना। हाँ। हालांकि पानी जोन मिलतिस, ओला नहीं कहतन। हाँ। लेकिन दू धार संघरना बहुत जरूरी है। हाँ, हाँ। हाँ। एक धार के विश्वास करना नहीं चाहिए आदमी ला। एक धार में अगर हमला पानी कम लगत है ना, दूसरा धार में जाके मेंटेनेंस कर लेते। मेंटेन कर दे। जैसे एक मोटर रे, वो रुकत नहीं। हाँ, हाँ। और वो धार सपोर्टिंग होतिस। हाँ, हाँ। तो वो रुके के मतलब आवश्यकता नहीं पड़तिस ओला। हाँ, हाँ। अउ वो हे तेन ह तोर ऊपर वाले पानी, चल तो कोई गहरे वाले होतिस ना, गर्मी साथ दिस से देतिस ना, अलग बात है, लेकिन वैसन है नहीं वो। ठीक। तो होली बर ना नहीं चल पाही, देखबे ना। होली का हो तभी नहीं चलत। हाँ। होली ल का देखबो संगवारी हो। तो एला के, ओला अगर कराना होही, तो चिन मार के मैं जात हूँ भाई, अउ तेल ना। एमा मान के चल, बोर कराबे तीन दिन एक नरियर लगही। अउ एक नरियर गंगा मैया के नाम से फोड़बे। अउ एक नरियर ना शीतला में देना है। तीन नरियर लगथे मोला। तो मोर नो है, एक ठन धरती मैया के, एक ठन गंगा मैया के, एक ठन शीतला मैया के। अउ आप मन का लेथव? अब मोला देख भाई, मैं है ना, वैसे 1100 रुपया वाले आऊँ, लेकिन मैं एकदम डांड भात वाले ना हूँ, गरीब परिस्थिति हो गए ना, कुछ कम भी दे देथे, मैं चुपचाप धर लेता हूँ, तो अतका देच लगे, ऐसे भी नहीं है। त जैसे कि पानी निकले के बाद लेथव कि कैसे लेथव? जांच करता हूँ, चल देता हूँ भाई, पानी वाले मैं जिम्मेदारी में नहीं रहा, तो विश्वास है तो तैं बला, हाँ, हाँ। नहीं तो मत बला वाले आऊँ मैं। अच्छा। और नहीं मिली ना, तो मैं नहीं है कि सुक्खा चलूँ तो नहीं, कई, हाँ, नहीं, ठीक है, मतलब कई झन मन नहीं किथे गा कि तैं ओकर टेंशन मत ले, पानी मिलही। मतलब ओकर टेंशन नहीं मत लेते हैं। हाँ, हाँ। अब मैं देख के लेता हूँ भाई, तैं कहूँ खड़ा हो करा, हाँ, हाँ। लेके भी ना, तो तैं 5000 भी देबे ना, मैं खड़ा होकर नहीं करा सकूँ। हाँ, हाँ। हाँ। पर खाली नहीं जाए, अतका ल जानता मैं, आज 25 साल में मोर शिकायत नहीं आया, जहाँ जहाँ शिकायत आए, चार ठो पाँच ठो फैल ना, तीन जगह में दे, तो यहाँ मालिक मोर बचा है। ठीक, ठीक। ये मेरे भरमपुर में बहुत सारे दे, दनिया में दे है, तो ही दनिया में। हाँ, हाँ, जान दे, दनिया। और मेरे एक ये है चारभाठा। पूरा ड्राई एरिया है, वहाँ 16 ठो मतलब बोर मैं दे हूँ, कोनो पूछबे ना, मोर नाम से सुने सरार वाली हम के ठन बोर रही के कोनो बता दी। दिलीप नाम के हवा एक झन है, वही पूछ ले, वो बता दी। हाँ। ठीक, ठीक। वो आठे दिन के अंदर दे रहे हैं, 16 ठो पॉइंट लूँ। हाँ, हाँ, हाँ। तो एक बार जैसे ये मोल जानते नहीं एरिया में आ गए ना। हाँ, हाँ। गांव ककरो घर होही ना, तोरे घर फोन मन के मैं, मतलब याद करही, अतका विश्वास है। हाँ, वही तो, अब बताबो नहीं, अब सब, जान पाबे। हाँ, हाँ। तो तैं चार दिन मन अब सफल हो गए तो हमू मन चार झन ला बताबो कि ऐसे ऐसे आए रहिस इहाँ के कहिके। हाँ, और तोर काबर कि तैं खुद बताबे, मैं नहीं बताऊँ वाला। हाँ, हाँ। अरे मोर ऐसे हो रहिस गया था, 20 देने में चलत है ऐसे मने ना। खुद ते हाँ बोलबे, मोर मुंह से इतने ज्यादा बड़ी मारे वाले मोर कर नहीं रहा है। एक काम कर दे, निशान मार दे, अभी गारंटी नहीं है कि कराबो तो नहीं कराबो, बजट भी देखे लगही। अब आए तो हिसाब से देख लेबे, हाँ, ना? हाँ, हाँ। तो बजट बना के चलबे कि 125, 200, 250 फीट गहरी जाना है कि क्या, केसिंग तो वही काम है, तो वो निकालही डालही, तेकर तो ठीक से। थोड़ा ड्रिलिंग के लगही, हम मात्र बाकी कुछ नहीं लगा। तो केसिंग पर्याप्त है, 5-10 फीट ऊपर भले बच जी, फिर वो बढ़ावा नहीं। हाँ। तो सुने संगवारी हो, का 90 फीट के आसपास बता, 85-90 फीट। हाँ, हाँ, हाँ। पर वो डलैया मन 5-10 फीट ला आगू पीछू काट लेथे, ओकर हाथ में रहिथे वो। हाँ। मैं तुम तो टमाटर में गिनती करके तक बता दूंगा, ओकर टेंशन नहीं है, नहीं रही ना। तब मैं सुक्खा चल दूँ भाई, घर में पेट्रोल डालूँ, लेकिन तो 2 रुपया खर्चा नहीं होने दूँ मैं। नहीं मिली पानी तब, तब मिली तभे दूँ, नहीं तो मैं नहीं दूँ। ठीक। अउ दे दे हो, वो नहीं मिली है, इसे कुछ है ही नहीं है। हाँ। काबर कि ते रोज किसानी करबे अउ 1 साल 2 साल के सीखे रे नया होबे। जमीन आसमान के अंतर रहिथे ओमा। ते नांगर बइला ल धरा दे नेवरिया ला, तो वो डर तो तल जाना ही नहीं। देखा सीखी कोनो शुरू कर दे। मोर एक गाँव में एक झन देखा सीखी मोर ला शुरू करे, तीन जगह ओकर डबल जा जाके दे हमें। तो देख रेंगे बेचारा हजार हजार लेके, और तीनों जगह में डबल दे बता, तो वो किसान ह डूब गे ना ओमा। सही बात है। तो ओला कहिबे भाई, अब 25 साल के कोनो किसानी करत किसान तेन ला कहिबे। अब ते है ना, ए ऊपर में खंभा हवा, चल इहाँ खंभा के फिर दूरी चल बता, अब तेनी ऐसे ते देखा था तब नहीं बता सका, जब हमला अंदर के नाप के किसे ढंग के बताथे। वो हमर ताकत नहीं है। वो मैया जो बताथे कतका कन काहे दिन ला, हमर में कोई ताकत नहीं भाई। ओकर साधन बरत करे ना, हाँ, हाँ। खुद बताथे के फीट में जाना है, के फीट में पानी के धार है, के फीट केसिंग लगी, के फीट में मट्टी है, के फीट पथरा है। वो खुद बताते हैं, मतलब कोई ये नहीं जानकारी, वो दिखत तेला हम नहीं नाप सकन। सही बात है। 300-400 फीट ला नापना है, तो तू 50-100 फीट ला पूछत हूँ, तो ते गिन के नहीं बता सकत, माने 1-2 फीट आगे पीछे तो होई चे। लेकिन वो नहीं हुआ तो बता। कोड़ के ओला गड़िया देगा। निशान मार देथन अभी फिलहाल। अउ पथरा लेला गड़िया दे। बस ये मत कराहू। हाँ, हाँ। कबूली से कराना चाहिए। हाँ, हाँ। ते अभी तेल करावत है ना? हाँ, हाँ। तो मैं बताया था, तो तीन ठन नरियर लगही भैया। हाँ, हाँ, हाँ। 600 फीट तक करवाना है ना? ये 225 फीट तक के तोर क्लियर होवत है। ऊपर से आगे नहीं जाना। आगे ते जाबे तो ज्यादा ज्यादा 250 चल दे, ओकर से आगे जाबे ना तो पानी च नहीं मिले, पानी च नहीं है, कोई फायदा नहीं है। का मतलब? तो संगवारी हो, जेन भी हे क्लियर हे, आप मन देख डरे हो, कहाँ लइसे कका हा, कोन हे, तेनो ल बता डरेन। पानी जांच हो गे, अब आप मन ला इंतजार रही कि हम बोर कराबो त पानी देखे ल मिलथे त नहीं, तो आप मन ला हमर अगला मतलब एक रिस्क अउ लेबो, जेन हे एक रिस्क अउ लेबो हम। अब वो दे देखत हो आप मन, 1.5 लाख में फंसे हे, मोर दिमाग काम नहीं करत हे। 4 दिन से ठीक से खाना नहीं खा पाए हन कोनो घर वाला। 1.5 लाख लगे, 1.5 लाख ले ज़्यादा हो गए भाई। आप मन ला बता रहे हो, 80,000 के बोर हे, बोर कराएन 80,000 लगिस हे, ओखर बाद 63,000 के सामान लाएन, ओखर बाद बिजली आए रही चेकअप, चेक करे लाएन ओला 500, ओखर बाद मिस्त्री के करीब 4-5 हजार ओला देना है। बहुत सारा प्रोसेस है, तो अतका में दिमाग काम नहीं करत हे, वो पानी नहीं निकले। अब सब रास्ता बतावत हे कि केसिंग ताज़ा है, नया बोर करा ले, अच्छा से चेक करवा के कहिके। तो काका ल बलाए हन, चेक करिस हे, भरोसा देवत हे कि बिल्कुल 100% पानी निकलही, गारंटी है कहिके। तो सोचत हन अब नेक्स्ट करबो, कब करबो, कैसे, तेला आप मन ला वीडियो के माध्यम से देखे ल मिल जाही। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, एला कमेंट करके बताहू। वो वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करू और चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।